जी प्रणाम। हमर यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो, जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो, आ चौपट देश के वर्तमान के को भविष्य के पुआ पकाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। कभी मुगल के गाड़ी दहो, कभी टीपू सुल्तान के गाड़ी, कभी गांधी के गाड़ी। कभी मुगल के गाड़ी दहो, कभी टीपू सुल्तान के गाड़ी, कभी गांधी के गाड़ी, कभी नेहरू के गाड़ी। मजाल कहाँ की देतो अंग्रेज के गाड़ी। कैसे देश गुलाम होलो, कैसे अंग्रेज के कैलको दलाली, ई बात कहाँ बताबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। बुजदिल अखने खुददार हो, बलात्कारी के इज्जतदार बना रहलो। बुजदिल अखने खुददार हो, बलात्कारी के इज्जतदार बना रहलो। आ पूंजीपति से लुटवा के भारत के अपने चौकीदार कहा रहलो। कभी पत्रकार के भेष में, कभी वकील के भेष में गोली के चलवाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। मुंबई में सरस्वती के काट के मनोज कुकर में ईश्वर के कुत्ता के खिला देलको। मुंबई में सरस्वती के काट के मनोज कुकर में ईश्वर के कुत्ता के खिला देलको। मनोज मुसलमान नहीं हलो तब न कोई मीडिया वाला लव जिहाद के नाम नहीं देलको। आफ्ताब श्रद्धा पर छाती पीटे वाला मीडिया मनोज सरस्वती के न्यूज़ कहाँ देखाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। सब जानो हो तोर कहानी झूठे बुढ़ापा तोर झूठे जवानी। सब जानो हो तोर कहानी झूठे बुढ़ापा तोर झूठे जवानी। कीमती पोशाक में भले चमक जा, लहजा बताबो हो तो कितना हो खानदानी। गहना चोरी चाय बेचना भीख मांग के 40 साल भूख मिटाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। बालासोर में ट्रेन हादसा कैसे होलो, कितना मरलो झापन पोतन लगा देलको। बालासोर में ट्रेन हादसा कैसे होलो, कितना मरलो झापन पोतन लगा देलको। आ भागलपुर में पुल उद्घाटन खुद कैलको आ दूसरा पर लांछन लगा देलको। कवच के बात झूठे कहलको ट्रेन में। यूपी में दरोगा पुलिस के हड्डी कुटवाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। साजिश में सियासत तलाशो हो, अंधभक्ति में ताकत तलाशो हो। साजिश में सियासत तलाशो हो, अंधभक्ति में ताकत तलाशो हो। पहलवान बेटी के न्याय लाठी डंटा से दे के संगोल में इज्जत तलाशो हो। राज की कहियो नयका संसद के इतिहास लिख के इतिहास मिटाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो। चौपट देश के वर्तमान के को भविष्य के पुआ पकाबो हो। जोर जोर से झूठ बोल के भूतकाल में उलझाबो हो, भूतकाल में उलझाबो हो। बहुत बहुत धन्यवाद।